थौंया ज्याझ्वलय् नकतिनि प्रबुद्ध व्यक्तिकथं सम्मानित जुयादीम्ह नेपाल भाषाया नांजाःम्ह आख्यानकार मथुरा साय्‌मिजुं निस्वनादीगु मथुरा साय्‌मि सिरपाः। थुगु सिरपाः विशेष यानाः न्हाचः थन खँ वये धुंकूगु दु। वय्‌कलं नेपाल भाषां च्वइपिं झी मानन्धर समुदायया सुं नं व्यक्तिपिन्त बीगु कथं निस्वनादीगु सिरपाः खः। थुगुसी थुगु सिरपाः त्याकादीगु दु छगू निबन्ध यात्रा सफुतिं, गुगु सफूया नां खः बुनात्याःपिं। थुगु नियात्रा सफू बुनात्याःपिंया च्वमि भाजु राजेन मानन्धर, वय्‌कःयात जिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। भाजु राजेन मानन्धर, सायद वय्‌कः मदी थें च्वं। राजेन मानन्धर, वय्‌कःयात थन जिं दबुलिइ ब्वनाच्वना। अले नापं वय्‌कःयात स्वांमाः क्वखाय्‌कादीत संघया सचिव गजेन्द्र मानन्धरजु, अले थुगुसी न्ह्यःने वय्‌कलं थुगु सिरपाः त्याकादीगु खः। गन तक जितः लुमं खः, उगु इलय् थुगु सिरपाः वय्‌कलं ल्हानादीगु मखु। वय्‌कःया प्रतिनिधिं ल्हानादीगु खः। तर थुगुसी भाषा थ्व सिरपाः ल्हानादीगु दु। थुकिया च्वय् व्यवहार मखुसे, मूल रूपमा चाहिँ व्यवहार भने भाजु राजेन मानन्धरजु, पाटो उपाध्याय मानन्धर सल्लाहकार येँ, मानन्धर समुदाय दथुइ जुयावया च्वंगु नेपाल भाषा कथंगु सफूया दथुइ धेंधेंबल्लाः कासा प्रतियोगिता मथुरा साय्‌मि सिरपाःया निंतिं थ्वपाँय् छिगु ब्वना, छिगु सफू बुनात्याःपिं दुत वःगु मध्ये दकलय् बांलाःगु क्वःजिउगुलिं केन्द्रीय मानन्धर संघया पुइकाः पलिस्था दिनया लसताय् थुगु सिरपाः छितः लःल्हानागु जुल। थुगु सिरपाः नं छितः छाय्‌के दयाः केन्द्रीय मानन्धर संघ लय्‌ताः नापं छितः भिंतुना देछानाच्वना। थुकथं नेपाल भाषा साहित्य व नेवाः तजिलजि थकायेगु ज्याय् लिपा लिपा नं छिगु कलाः अझ अप्वः धिसिलानाः न्ह्याःवनेमा धइगु भरोसा कासें भिं साय्‌या कामना यानाच्वना। सुभाय्। थुगु दसिपौ लःल्हाःपिं थौंया मू पाहां भाजु लेखककार यदुकुमार मानन्धरजु। बुनात्याःपिं वय्‌कःया नियात्रा सफू खः। थ्व सफू थुगुसिया मथुरा साय्‌मि सिरपाः त्याकादीगु जुल। वय्‌कलं थ्व न्हापा अथे राजेन मानन्धरजुं थ्व न्हापा मथुरा साय्‌मि सिरपाः त्याकादीगु थ्व निक्वः खुसि खः। अथे नगद सिरपाः लःल्हानादीगु न्हापा भाजु मथुरा साय्‌मिजु। थुगु सिरपाः त्याकादीम्ह राजेन